कुचुर कुचुर आँख भइल बाल भइल झौआ छछुनरो का करबु तेल गम कौआ तकबे रे माई तकबे रे छिनरी मरवा देले वाली बाल बुतरू पैदा करके लाइने से छेड़ देले बाड़ी ओ कमरिया कमरिया बोथोता ये राजा ओई कमरिया अब बोथो निकिया देव पूरा ढेरी नियन छील के छीट देव खेत में जाम जइबू इतना भाई में मरले हो कि नहीं पूरा निहुरा के मार देले हो तार माई के अरे पिछवा केनो तो नहीं कर घोंघा नहीं खिला गिल हमरा से वो नहीं खा रहा न खाए दे रहा सुन माई रे ओ करो खेला एक बरो लो रे को खरे खर अंगवे देला निहुराई ओई को मोरिए टूटो तारे में ओई को मोरिए के को घर हो ए रे बाहर निकल हम खिसियाल बन का पौधा को के रखले बा घर में का पौधा को के रखबो मार के निहुरैले वाला हमरा के अरे विपत्ति कहां गइल रे के मारल रे तोरा के तू ना का हरा से तब कुफुत में पड़ल बनी के मार तोरा के कहां गइल रहली ह हम गइल ही बेदाम करे हगे खातिर जगह घर में नहीं के बेदाम करे खेत में हैं घरा में ओ मानो बाबा रह त हम आ गनी बहरी बड़ा बुद्धि हो गई दा दुआरी भाग देलू त बुद्धिया नहीं खे घर दुआरी पगते तो से का मतलब बा देख मार दस थप्पड़ में धमनिया खजबी केन कगो हम गरे नाचे हो नाचे हां रोत का बाली तब का खातिर के त मार का रो दई रे आंख में देखो अपन त खातिर के त मार देला स कोने हई के मारल उरारी हो उरारी पीछे पीछे लइका ले खेदवा देले ये मार के कमर तोड़ा देले बा अच्छा त लक्ष्मणवा के पतो है भी जन भोज रे पगली चिढ़ावत है तोरा के उहे तो कहले देख तोरे खती खप दता भी ले ऐसे ही हुक लगा दे ए सावत ठीक करत ली से मार तो तारा के हम के कहा के मर बुझा आवाज दुआरी पर लाइन लगा के टिकट नियन काट दे तो न जानी के तारा मुंह लागल खराब हम जात नु हनिए घरे छिनन घरे और हम दे तनी के ओकर से मत लगा सा जा हमरा डर नहीं खे हां से बता गइल तू हमरा हमारे लो घर हवे ई तो जाते करे घर में डाका ना दलनी तो कह देई 3 हफ्ता से इनकर ड्यूजे चलता ऐसे कैसे काम चली बाड़ू हो ए मनोहर बो अरे माई रे मैंने खवा का तार सास कहां वाली हो सास में ओहरन में वाली ओहरन गदल देबे ओहरन का कहला हमार घर बियाह होखे था तो ओहरन देबे के बस सबका घर हम नेवता ने तहरी गांव ही वाली ना हां बस का मतलब के नियो होख हम घर भाई तुम का घर भाई हम के बारे में जानम पागल करे तो माई पागल डाके न के बड़ा छील देब अफसर हम साहेब बैंक के लोन तसिले आइल बनी त भादा बैंक हो त हमस का मतलब मारम पलार जीव बेलरान ए बहनी तार तो घरवा के बाली मनोहर बाली दादा तो बाली रे दादा खाली रे काका कोरीले पढ़ाई ए राजा जी तो नहीं पर बता दो का दिक्कत बता जना तो साफ हाफट भी आई सू सलवार पे वाला का हेते कपड़ा सू सलवार हम पहने नहीं पर घर जींस सब पे कपड़ा पहने नहीं सूट सलवार सरवा लो न सुलल महंगा पड़ जाई ए बहनी हेलो फोन पर नहीं की बोलत हेलो ए हेलो पागल भी आई फोन पर बोल रे बोल कर बोला फोन पर नहीं की काटे का काम बा काहे के बजाओ तलू आवा घर है हमारा घर है आवा घुसा मनोहर भाई वो घर में बारी पूजा कर ताना घर में न जाई बहन अरे
ना जीव भोसरी वाला ना जीव घर में मनोहर भाई जे सुतल बरी ओके रन दे दे तुमको पता हो उनको बिहारू है घर के हैं का हो तू क्या हो उनको पता हां हो घर का रे हम ना बताई जा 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 पूछी कि ना कर ले ए सुना अब लोन ले ले वाली 3 हफ्ता से भर ले नहीं कि कह दियो ना तो फोन भराला हो आज के बाद आज बता धर के पेट में हुक लगा दे आज बता हे मत सुना हो बैठा तनी ऐसे ना लेके जाए तो साहब बजैया आराम के कहाँ गोर लो तू कहाँ घरों में ना गिर रख ले बालू 10 हतिया आइल बनी तबले 4-5 थापर मार देले बिया आपो के हाय ये सर जी हम पैसा ले ले बानी ओहे आइल बना मांग सोच से पैसा ले बजेला कि ई पढ़ल हो रहल तोरो के मारे लिखा ना कब्बो ना हम तो देखा नहीं हां हमारे ना ई प्यार में रही हमारा ले दूर रह तू क्या भरदा भरा फोना भरा ओकर फोन ना लोन लोन में का होला पैसा रे 50 फोन काई को पागल भर गयो तहारे के दवाई कर तो पैसा निकलबे लोन वे रे की भरले 3 हफ्ता ले मार के निकाल लो पैसा कैसे मरबो तो वहां पर फेंक दे बहुत ज्ञान बता रहा ए सर जी देखिए दादा तनु मुरिया मछली ले खाना देली सरे सर जी देखिए हम अगला हफ्ता में भर दे हट एक भीतर कर के तो के सर जी देखिए ये भीतर ना हुई रवा चाहिए जैसे भीतर करवा दे हमरा के का करो तो घर के है हमें जे खा रहा जेल करवा दे आजो जेल होई कालू बेल होई फिर से कल हुए खेल होई आवा ना आज बेल होई कल जेल होई परसों से उहे खेल ए मनोहर को कह हम जान पूछल चाहते नहीं तवन बतावो जय सर जी हम कहो तन्नू की ऐसा साइन कर साहब कहले बाणन कि जे ना दीना त करा के लिए तार जौन 1 बीघा खेत के कागज आवा अब काय यो फादे मारो तो जिन्ना छोड़ो का कैसे पार दलियो ए कोई जिंदगी मौत के सवाल बा ले तरफ ले लेबे बताओ मैं ओ मैया आजो तू निकल के एक को चमड़िया छील दे कोनिया देव हम आउ खुनिया दे हम कासु लाई हम आउ का कही गणासा आई गलासा आओ पुलिस आई केस करब जा तनी थाना पर दिखा दे बाबा रजिस्टर फाड़ देली से